जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। धन्य ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो चलो संगवारी हो, सवेरे के बेरा हे, सब झन ला गुड मॉर्निंग। काबर कि अभी जल्दी जल्दी काम बूता करत हवन, काबर कि आज हमर घर, हमर ननद मन घर जाने वाला हे, तेकर बर हमन जल्दी जल्दी उठ के काम बूता करत हन, काबर कि ओमन सुबह से निकलही, काबर कि ओकर घर बहुत दूर हे दंतेवाड़ा, हमन ला दंतेवाड़ा पहुंचना जरूरी हे, तेकर सेती ओमन ह घर निकलत हे आज। तो चलो आप मन देखो ब्लॉग में। देखो संगवारी हो, सवेरे सवेरे से मोर देरानी झाड़ू वाड़ू लगाए बर शुरू कर डरिस। ए मोर फुग्गी बेटी ल देख, ये हमेशा इसने करथे संगवारी हो, अपन मम्मी के पीठ में चढ़ लिही, अउ झाड़ू लगा के खाथे, काबर के ओला बहुत ज़्यादा मजा आथे। ओकर मम्मी वैसने ही झाड़ू लगाथे, देखो डेली इसने करथे वो लड़की ला। देखो सब चिल्लावत कभू नहीं उतरत हे, काबर कि ओहा मस्त मजा आथे कि कहात हवे। तो चलो, ये सुबह सुबह के समय हरे, जल्दी जल्दी काम बूता करत हवन, काबर कि आज हमन ननद घर जाने वाला हे तेकर बर, काबर कि ओमन ह अभी घर आ रहिस हे संगवारी हो अपन मन के। तो देखो मोर आज पारी हरे खाना बनाए के। तो देखो मैं अभी किचन में हवों, खाना बनात हूँ। अउ ये देखो मोर पतिदेव, मोर देवर जी ला जो मतलब जिमी कांदा कोड़े ल गे हे अपन बहिनी बर, काबर कि ओमन ह ओ तरफ नहीं मिले, बहुत महंगा मिलथे करके ओमन ह लेगबो कहिके कोड़वावत हे। तो देखो एमन धमेला पकड़ के कोड़े ल गे हवे दोनों भाई। अउ मैं भी गे रहे हूँ संग में संगवारी हो, लेकिन मैं बैठे रहे हवों, एमन दोनों भाई कोड़त रहिस हे। देखो कैसे कोड़त हे तेला। हमर घर बहुत ज़्यादा होथे जिमी कांदा, काबर कि मोरो भी बहुत अच्छा लगथे सब्जी ह, तेकर कारण देखो एक धमेला कोड़ लिस हे, एला ले जाए बर हरे, ओदे पैक करत हे एमन ह। अउ ए साइड, ए जगह होगे त ए दूसरा साइड आए हे कोड़े बर, काबर कि यहू तने रिहिस हवे मोर पतिदेव ह, त कोड़त हवे अउ मैं बैठे रहे हूँ ओ जगह। अउ देखो यहू जगह एक धमेला निकलथे संगवारी हो। अउ ए साइड मोर दोनों बेटी गरम पानी करत हे नहाए बर। देखो ए दे, तो मैं ओमन चिल्लावत रहे हूँ, ए जगह धान हवे, देख के करहू करके, काबर कि अभी धान मिसाई चलत रहिस तेकर कारण। अउ ए देखो एमन आगी जलाए हे अउ गरम पानी करत हे, काबर कि ठंड के मौसम चलत हे तेकर बर। अउ मैं ह संगवारी हो ए तरफ चाय वगैरह बनात हूँ, देखो किचन में, काबर कि मेहमान मन के जाए के बेरा हो गे रहिस हे, त ओमन नाश्ता करिन हे, त चाय पीबो किहिस, त चाय बनात रहे हूँ। अउ ए देखो, ए जगह मैं ह अपन मन बर नाश्ता बनावत हूँ, काबर कि बहुत ज़्यादा फैमिली होथन, त दो ठो नाश्ता बन जाथे संगवारी हो, त महू बनावत रहे हूँ ए जगह। ओकर मन के खाए बर अलग बनाए हूँ, अउ ए जगह हमन मन बर भी अलग बनाए हूँ। तो चलो, नाश्ता वास्ता मेहमान मन करके निकल गे हे। अउ ओ हरे संगवारी हो, सूट वाली ह मोर ननद, छोटे ननद, अउ ए हरे मोर डेढ़ सास। ए मन जाए के बेरा हो गे। ए देखो, एकर गाड़ी भी आ चुके हे। तो एमन अभी सामान वगैरह पैक करत हे, सब ओमा डालत हावे, काबर कि बहुत लंबा सफर हरे। अउ ए हरे संगवारी हो, यहू उही तरफ रथे। तो देखो, भांचा मन सब खड़े हे जाए बर। अउ सबो झन निकल गे संगवारी हो, बिदा करबो करके। देखो, ओदे पास पास में सब खड़े हवे कि एक झन के इंतजार करत हे, वो भी जाही ओकर साथ में तेकर सेती। तो चलो, हमन ह एदे लइका मन ला ठगत हन, लइका मन भी सब झन जाए बर रोवत रहिस हे संगवारी हो, तेकर सेती हमन ह ए जगह भी खड़े रहिन। भांचा पहली से बैठ चुके हे गाड़ी में हमर। देखो, पूरा गोल गोल घुमात हो संगवारी हो, देखात हो। एमन ह पूरा तैयारी में हे, अभी जाए बर सुबह सुबह से निकले हे, काबर कि पहुँचत ज़्यादा समय लगही, एमन ला शाम हो जाही, तेकर सेती एमन ह जल्दी निकलबो कहाथे। एकर मन के भांचा मन के ट्यूशन भी रथे, तेकर सेती, अउ कल से स्कूल खुलने वाला हे, तेकर बर भी। तो देखो, एदे अलमारी में बैठने वाला हे एमन ह। ओ तरफ हमर सब झन भांचा, बड़े भांचा, देवर जी मन सब खड़े हवे, सामान ला पैक करत हे कि सामान ज़्यादा हो गे हे। तब ए जगह हमन बैठ के देखत हवन, एमन ला बैठी तहन हमन अंदर साइड जाबो कहिके संगवारी हो विदा करत रहे हन। खुश रह। तो एमन पाँव परना शुरू कर दिसे। जाए बर। खड़े हवन। हमन बड़े वाला गाड़ी करबो या, जाबो तने। देखो, एदे मोर ननद, ओमन ला चिल्लावत हे, "चलो बैठो" करके। देख के आबो नहीं आता हूँ, ला जा रहा बता। हाँ, थोड़ा से उल्टी वगैरह होथे, त एक झन ला खिड़की तीर में बैठो करके बोलत हे संगवारी हो। तो एदे मोर ननद चलो चलो कहिके, अब साथ में जात हे मोर देवरानी, अउ मोर बेटा गौरव, काबर कि हमन बहुत दिन हो गे, एको बार नहीं गे संगवारी हो दंतेवाड़ा देखे बर, तेकर सेती मोर ननद के साथ ही मोर देवरानी भी जात हे साथ में। दे अब बैठही ओमन ह, सब झन बैठत हे धीरे धीरे। अब भांचा पहले से सामने सीट ला ले ले हे, अउ ए हरे मोर एक झन अउ देवरानी के बेटी, ये भी जात हे संग में घूमे बर, काबर कि एकला एकला नहीं जात हे एमन ह, चार चार झन हमर घर के जात हे भी हमर ननद के साथ, काबर कि ओमन दंतेवाड़ा घूमबो करके किहिस तेकर बर। अउ ए हरे संगवारी हो, एकर ममा के बेटी, जेकर अभी शिक्षा कर्मी में उही साइड लगिस हाबे, तो वहू उही साइड लगिस, उहीच में दंतेवाड़ा में रथे, तेकर बर वहू संग में जात हे, एके ठन गाड़ी में हवे। अउ ये देखो, भांचा मन बाय करत हे मोला, बाय मामी बोलत हे ए जगह, काबर कि गाड़ी निकलने वाला हे संगवारी हो। ये दे सब पैक हो चुके हे। ठीक। अब हमन भी ए जगह देखत हन सब झन। तो देखो, ड्राइवर भी बैठ चुके हे गाड़ी में, अब भांचा के पापा भी बैठ चुके हे। अब ये साइड हमन पीछे साइड सब झन रहे हन। देखो, अब्बड़ सुन्ना लागे संगवारी हो, आ रहिस हे अभी, तेकर जात हे त, काबर कि अब्बड़ दिन ले थोड़ा रथे तो। अब ए जगह हमन विदा करके दोनों बहिनी नाश्ता करत हन। ये हमर देवरानी के बहिनी हरे, जो दोनों झन मिल के नाश्ता करत हन। हमन फरा रोटी बनाए हन संगवारी हो। अउ ओती मोर फुग्गी बेटा अउ मोर देवर सार थोड़ा सा लाइट नहीं आथे संगवारी हो, सामने सामने में बैठ देही तेकर बर। त हमन ओकर मन के विदा करे के बाद हमन नाश्ता करे बर बैठे हवन। काबर कि ओमन ह हड़बीर हड़बीर रहिस हे, ओमन ल लंबा सफर जाए बर रहिस, तेकर सेती हमन बाद में जाए के बाद नाश्ता करबो कहिके केहे रहेन, तेकर सेती नाश्ता करत रहेन सबो झन बैठ के। देखो एदे, तहन बाड़ी वाड़ी तरफ जाबो। आज हमन नहाए धोए नइ हन, बिना नहाए धोए नाश्ता कर देथन संगवारी हो, काबर कि लेट हो गे। अउ ए जगह शाम के समय हरे संगवारी हो, मोर बेटा मन, भांचा मन चल दिस, तो मन सब मस्तियावत हे। एक ठो काबर कि नीचे में बिछा दे हे संगवारी हो, तो सबो झन मिल के खेलत हाबे। बच्चा हमर घर बहुत झन हे संगवारी हो, सात आठ झन हे, तेकर कारण एक ठो बिस्तर में नहीं हमाय, तेकर सेती मैं नीचे में हमाय बिछाए हूँ। सब झन देखो, एक झन ला कैसे ठगत हे, एक झन ला चिल्लावत हे अउ मस्ती करत हे संगवारी हो ओला। तो देख, ओ लइका उलट पुलट करके खेलत हे, काबर कि ये सबो भाई बहिनी ह एके साथ ए दारी सकलाए हवे संगवारी हो, हमेशा तो नहीं मिले, तेकर सेती। अउ का कथे, भांचा मन चल दिन हे, तो एमन ला सुन्ना भी लागत रहिस हे।